सभी दर्शकां नै बिमला दलाल की राम राम। आज का गीत जो है, इसमें म्हारे एज की, म्हारी उम्र की जो औरत हैं, बहन हैं, उनके लिए है कि हम घर में शांति राख सकां हां, हम घर में लड़ाई कर सकां हां, हम भलाई बुराई नोट सकां हां, सारी जिम्मेवारी म्हारी हो जाए। तो इसमें थोड़ा सा मैंने ये समझाने की कोशिश करी है कि किस तरह बच्चे के साथ एडजस्ट करो, के हमने करना चाहिए, किस तरह शांति रखनी चाहिए, ये इसमें सब बताने की कोशिश करी गई है। शायद किसे भाण के समझ में आ जाए, ना समझदार तो भतेरी हैं, फिर भी मैं थोड़ा सा अपनी तरफ से बड्डे होने के नाते बताना चाह रही हूँ कि बहुआं के साथ कैसा व्यवहार करना चाहिए, किससे हमारे घर में शांति रहेगी। सोच समझ के काम करना चाहिए, मेरा मतलब यो है। अब बड्डे के नुगार समझदार का सारी लाग हो और बड्डे का सारी लाग हो। बालक तो भाई ज़्यादा पेशेंस ना हो, धीरज ना हो, हमने रखना पड़े। हमने कई बार ऐसा भी हो, बालक तै कोई गलती हो जाए, हमने उठनी पड़ जाए, भाई म्हारे पे होगी। तो इस तरीके की बात है, इसमें थोड़ा सा समझाने की कोशिश करी है। बताइयो आपने किसा लग गया। हे तम म्हारे हाण की भाण, जगत में सोच समझ चालो। हे तम म्हारे हाण की भाण, जगत में सोच समझ चालो। हे म्हारे घर में बहुअड़ आवे, हे म्हारे घर में बहुअड़ आवे, हे म्हारी बेटी पर घर जावे, हे म्हारी बेटी पर घर जावे। हे बहुअड़ न समझ ल्यो बेटी, बेटी न अगले घर घालो। हे तम म्हारे हाण की भाण, जगत में सोच समझ चालो। हे या समझदार कहलागे सै, हे या समझदार कहलागे सै, हे या सारे लगी आगे सै, हे या सारे लगी आगे सै। हे तम अपने घर की बुझाओ शांति, दुनिया में देखो। हे तम अपने घर की बुझाओ शांति, दुनिया में देखो। हे तम म्हारे हाण की भाण, जगत में सोच समझ चालो। हे तम सोच समझ लो बात न, हे तम सोच समझ लो बात न, कुणबा मिल के बैठे रात न, कुणबा मिल के बैठे रात न। हे तम करो प्रेम की बात, शांति मन में पाल्यो। हे तम करो प्रेम की बात, शांति मन में पाल्यो। हे तम म्हारे हाण की भाण, जगत में सोच समझ चालो। हे या घर की जिम्मेदारी, हे या घर की जिम्मेदारी, इसमें देखी जा समझदारी, इसमें देखी जा समझदारी। ए जै हो जा बहू नाराज, बहू नै छाती कै ला ल्यो। ए जै हो जा बहू नाराज, बहू नै छाती कै ला ल्यो। ए तम म्हारे हाण की भाण, जगत में सोच समझ चालो। ए बड्यां कै लाग बताई, हे बड्यां कै लाग बताई, घर में हो ज्या कोए रुसवाई, घर में हो ज्या कोए रुसवाई। ए तम सबर शांति करके बुराई अपणे पै ले ल्यो। ए तम सबर शांति करके बुराई अपणे पै ले ल्यो। ए तम म्हारे हाण की भाण, जगत में सोच समझ चालो। ए हमनै जामे पाले पढ़ाए, हे हमनै जामे पाले पढ़ाए, लखण लाए ब्याहे रचाए, लखण लाए ब्याहे रचाए। ए इब इनका बसाणा घर बार, ए मन में आज तै ध्या ल्यो। ए इब इनका बसाणा घर बार, मन में आज तै ध्या ल्यो। ए तम म्हारे हाण की भाण, जगत में सोच समझ चालो। ए तम म्हारे हाण की भाण, जगत में सोच समझ चालो। ए थारी हो ज्या कला सवाई, हे थारी हो ज्या कला सवाई, ए थारी गाम करेगा बड़ाई, हे थारी गाम करेगा बड़ाई। अपणे बाळकां का तो घर बसावांगे, गाम बड़ाई करेगा, भाई बड़ी समझदार लुगाई थी, घर में पाळी का खुड़का नहीं, बहुत बढ़िया तरियां से। बड्डे आदमी के हो है, बुराई होगी वा भी उससे कहावैगी, और अच्छाई होगी वा भी उससे कहावैगी। इसलिए मैं को अपणे बड़ाई ले ल्यां और अपणे बाळकां का घर बस जा, सारे काम हो जा। हे थारी हो ज्या कला सवाई, हे थारी गाम करेगा बड़ाई, हे थारा कुणबा खावै खीर, भलाए देवत्यां पै मनवा ल्यो। ए थारा कुणबा खावै खीर, भलाए देवत्यां पै मनवा ल्यो। ए तम म्हारे हाण की भाण, जगत में सोच समझ चालो। ए तम म्हारे हाण की भाण, जगत में सोच समझ चालो। बिमला दलाल हरियाणे की बेटी, बिमला दलाल हरियाणे की बेटी, इसमें सारे ढाळ की बीती, इसमें सारे ढाळ की बीती। हे म्हारा भला करेगा भगवान, चेत तम ईश्वर में ला ल्यो। ए म्हारा भला करेगा भगवान, चेत तम ईश्वर में ला ल्यो। ए तम म्हारे हाण की भाण, जगत में सोच समझ चालो। ए तम म्हारे हाण की भाण, जगत में सोच समझ चालो। राम राम जी।